लिकड़ आड़े तै। मेरे घर में पड़्या के लेण नै है तू? हैं? तन्नै नाटी थी ना? इस घर में पैर ना टेक दिए। के लाग्या तू मेरा? यो मंडा सा बांध के तू इज्जत आळा बण रह्या है। घणे झंडे लटकैं के तेरै? शर्म कर ले के ना, बेशर्म है। मन्नै यो शकल ना दिखाया करे, ना तो तेरा जी नै काढ दूंगी। तो घर नै नहीं आऊंगा तो कित जाऊंगा? कित जागा? दर दर की ठोकर खा, ताके मन्नै खुशी मिलै, जब तू हांडैगा टुकटे रोया। तेरे खातर कोनी आंदा मैं इस घर में, मेरी औलाद खातर आऊं हूँ। औलाद? के मांगै तू औलाद के? है तू औलाद के लायक है? बाबू। चल्या जा आड़े तै। माँ, के करण लाग रही है तू? खड़े हो बाबू। छोरी, हाथ छोड़ इसका। कै बर कह ली मन्नै तेरे तै, इसकै लोवै ना लाग्या करे। क्यों ना लागां माँ, म्हारा बाबू है। माँ, हाँ मान्या हाँ, बाबू गेर तेरी बणदी कोनी, फेर गाल में भी तमाशा ना दिखावै। जो किमे कहणी है ना, भीतर जाओ, आणिये जाणिये के कहवैंगे? अर तेरी माँ का अर तेरा बाप का गाल में रोळा माच रह्या था, म्हारी भी वाए बात सै, नीचे नै गुद्दी हो जाएगी, के जवाब देवांगे हम? अच्छा, तो मतलब इब थारी भी जबान लिकड़न लाग्गी, सिखाण लाग्या यो थमनै, अक माँ नै जवाब क्यूकर दिया करैं, हैं? माँ। हैं? बोल, हैं? माँ। के है तू भी? चल भीतर नै। के कसूर है मेरे बाप का? यो तेरा आज का काम कोनी, रोज का हो रहा है। अर हमनै तो नू लागे है, हम तेरी औलाद सां ए कोनी। भली चाहवै है ना, तो आड़े तै चल्या जा। देख ले के बोलण लागे हैं ये। मेरे बाळकां नै मेरे तै दूर ना करै। दफा हो जा आड़े तै। चल्या जांगा स्याणी, फिर इनकै क्यों मारण लाग रही है? अच्छा, आज तन्नै बाळक दिखण लागे? अरे, इननै के तू भूंडी लागै है, अर मेरे तै तो नू कह दी, हेज सै इनका मेरे में। तेरे में हेज सै, मेरे में तो हेज पाड़ दे इनका। चल भीतर। जाओ बेटा। भीतर हो ले, चल रे। भूलै ना उस बात नै, मैं वाए पिंकी हूँ। जब मेरा दिमाग घूम गया ना, तो तेरा कोई मातम मनाणिया भी नहीं पावैगा। तू के सोचै है, बाळक तेरी ओड़ी हो जांगे? भूल जा इस बात नै, तेरी वा खराब माटी करणी है कि धरती पे किसे की भी नहीं होई होगी। चल रे, जांदा रह। के है? अपणा असली रूप तै बाहर आ जा अर जो बात करणी है ना, वा बता। या तन्नै तो कही थी, कुत्ते की ढाळ गेल्या लाग रह्या है। ये कुत्ता तो भौंक्या ए करै, बोल्या थोड़ी ना करै। मन्नै तो मजाक करया था, तू तो मेरी सारी बातां दिल पै ले ले है। तो मन्नै भी तो मजाक ए करया है, मन्नै कौण सा साच्चे तेरा बुड़का भर लिया, जो तन्नै डॉक्टर कै जाके 14 सुए लगवाणे पड़ेंगे सुंडी में। क्या है तू, 24 घंटे बकवास करी जागा, कदे ढंग की बात भी कर लिया कर। के चाहो तुम? तन्नै बेरा है, सारा दिन दिमाग खराब रहे है। क्यों? बस एक तेरे धोरै आऊं ना, जद जाके शांति मिले है। तन्नै मैं ऊं भी भुंडा लागण लग गया। सोनू, खुशी तो मन्नै भी तेरे तै बात करके मिले है। 24 घंटे तेरी आवाज मेरे कानां में गूंजी जा है। अर आज तो तन्नै इसी हरकत कर दी, गली में कोई कुत्ता भौंकदा होगा ना, तो मन्नै बाहर आके देखणा पड़ेगा, कदे तू तो नहीं आ गया है। फिर एक काम कर ले, इस गळ में पट्टा ए बांध ले, कम तै कम तेरे गेल्या तो हांडे जांगा। मैं तो पट्टा बांधण तैयार हूँ। तू तो तैयार सै ए, मैं ए कोनी है ना। चल ठीक है, अब छोड़ इन बातां नै अर घरां चला जा, ना तेरी माँ फेर छो में आवैगी। कड़ै नाम ले हो यार तू, कसूता काम हो रहा है, फिर मिलूंगा मैं। ध्यान तै जाइए। बता, किसा फंसा राख्या है? सही फंसा राख्या है यो तो। अर मन्नै भरोसा था तेरे पर, यो काम तू ए कर सकै है। सारी चीज ठीक है, जिस ढाल तू कहण लाग रहा है, मैं नू ए करण लाग रही हूँ। पर तू नू तो बता, यो नाटक मन्नै कितने दिन करणा पड़ेगा अर क्यों? तू ना समझै मधु, घणी पुराणी रंजिश है और कई बदले इसे होया करैं जिनतै टाइम देणा पड़या करै। मतलब? मतलब यो है, तू इंतजार कर, टाइम आओगा जद मैं अपणा आप बता दूंगा तन्नै के करणा है। पर तू मेरी भी तो देख, जब वो तेरे धोरे खड़ा हुआ है, तेरे गैल बकवास करे है, मेरा कितना खून खौलदा होगा। टाइम आण दे, एक एक चीज का बदला लिया जाएगा। तू चिंता ना कर, आजा। इतनी सुथरी आज तलक कोए कोन्या गई दिखाई। गोरा गोरा रंग हूर का, उस पै शान सवाई। चंदन कैसी खुशबू फूटी जब वा स्यामी आई। चढ़ी जवानी। तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू ही प्यार, तू ही आशिक, तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है। हो गया गाणा पूरा तेरा? गाणा तो पूरा हो लिया, पर मन्ने यो भय है, इस गाणे के साथ कदे मैं पूरा ना हो जाऊं। इन फालतू बातां खातर मन्ने टाइम कोन्या। 20 साल हो गए, मैं भीतर तै तड़फण लाग रही हूँ। उसका चेहरा पे मन्ने एक भी खुशी की लकीर नहीं दिखणी चाहिए। आंख्यां में खून के आंसू आणे चाहिए उसके, खून के आंसू। तू के सोचे है, मेरे के आग कोनी लागे? मेरा भी भीतरला न्यू है ना बले जा है, वो सिर्फ बस तेरे कारण रहा है। एक बार मेरे हाथ खोल के देख, या दुनिया तमाशा देखेगी कि राजेश कुण सै अर के चीज सै। मारणा कोनी वो, मारे तै तो उसने मुक्ति मिल जाएगी। तड़फाणा है तड़फाणा, उसका ऐसा काम कर दे अक वो मौत की भीख मांगे, पर वा भी ना मिले उसने। 20 साल का इंतजार है यो। ऐसा भयानक बदला लूंगा, उसकी आंख्यां आगे सब किमे खत्म कर दूंगा, अर वो चाह के कुछ भी नहीं कर पावे। सही कह है, सोनू भी बड़ा ए हो गया, पहली शुरुआत उसे तै है। तू चिंता ना करे, इब आगे आगे देख के के हो सै। पूरा भरोसा है न्यू तो मन्ने तेरे पे। जा इब देख लेगा ना, फिर उसके पिछवाड़े में आग लग जाएगी। टेंशन ना ले। बाबू, इन आंख्यां में आंसू छुपाए काम ना चाले। पूछण का मौका तो दे। हम के तेरी औलाद कोन्या? इसी किमे बात कोनी बेटी। ना बाबू, जबान लड़खड़ा रही है ना, बात तो है, पर तू बताणा ना चाहवे। मेरे कर्म है, मैं भुगतण लाग रहा हूँ। कौन से कर्म बाबू? उन कर्मां गेले हम भी जुड़ रहे हाँ। इसी किमे बात कोनी, थम आराम करो, घाम में क्यां तै खड़े हो? तन्ने आराम सै? एक पल भी सुख शांति तै जीवे है, रहवे है? मैं काम नहीं करूंगा तो कौन करेगा? थारी तो पढ़ाई लिखाई की उम्र है, ज्यादा मेरे कान ध्यान ना दो। बाबू, काम की बात कोनी हो रही। जो तन्ने दुख सै ना, वो कितने दिन छुपाओगा? आज नहीं तो तड़के बेरा जरूर पटेगा। इसी कोई सच्चाई कोनी संदीप, अर थाम दुखी ना हो। इस धरती पे मैं मेरी औलाद ने दुखी कोनी देख सकदा। हर औलाद अपणा बाप ने दुखी देख लेवे। के बिगड़ रहा मेरा, मैं ठीक सूं। हमने बेरा है कितना ठीक है, भीतर भीतर घुटे जावे है, नू के देखे जावे बाबू। मैं सब कुछ सहन कर सकूं हूँ, थमने दुखी कोनी देख सकदा। मैं थारा आगे हाथ जोड़ू हूँ, थम इन बातां में ना पड़ो अर दोबारा यो जिक्रा भी ना करियो। जाओ। तू खड़ा खड़ा देखण लाग रहा है, क्यों? तेरा कोई फर्ज कोनी बनता बड्डे होण का? तू एक बार तो पूछ सके है, हाँ बाबू, के बात सै? तू नू क्यों रहवे है उदास उदास? तन्ने के लागे तमन्ना, मन्ने कदे कोशिश ना करी? भाई, किमे तो बात सै, आज मन्ने ना कुछ इसा देख्या है, मेरी आँख भरोसा नहीं कर सकदी। मन्ने सारा बेरा है, बस तू कुछ ना कहिए भाई। के बेरा है? के देख्या इसने भाई? थारे काम की चीज कोनी, तू अपना पढ़ण पे ध्यान दे अर चिंता ना करे, मैं अपना आप संभाल लूँगा। जाओ। पक्का संभाल लेगा ना? तमन्ना, ये आंसू बहुत कीमती हैं। इन्नै नू बहा के व्यर्थ मत करे। तन्नै नू बेरा है ना, तू मेरे खातर सब कुछ है। तेरे पे मरया जीऊँ। के करूँ यार, परिस्थिति ऐसी है, कुछ भी समझ में ना आ रहा। घर में के चाल रहा है, माँ बाबू गेल्या नू क्यों करे है? और माँ का इसा व्यवहार देख के मन्ने ना लगता वो मेरा बारा में कुछ भी सोचे है कि मन्ने के चाहिए, के ना चाहिए। तन्ने मेरे पे भरोसा है? खुद ते ज्यादा। तो तन्ने कदे भी नू लागे ना कि बात तेरे ऊपर आ गई, तो बस एक बार फोन कर दिए, तन्ने आगे मिलूंगा। पर तेरे खातर मैं हर एक वा चीज कर सकूँ हूँ जिसते तन्ने इस दुनिया की सारी खुशी मिले। मन्ने बेरा है, तू मेरे खातर कुछ भी कर सके है, पर फिलहाल मन्ने मेरे बाप की चिंता होण लाग रही है। मेरा बाप बहुत भोला आदमी है, अर माँ इतने ताने मारे है, मेरे नू समझ में कोन्या आती वो क्यों सुणे है इतनी, पलट के जवाब क्यों ना देता, अर हमने भी ना बोलण देता। तो तू बता के चाहवे, मैं तेरे खातर वो ही करण नै तैयार हूँ। मेरे खातर कुछ कोन्या करना यार। तो मैं घरां आके किस तरह समझा दूँ तेरी माँ नै, नू बता। मेरा बाप एकला पड़्या रहे, हम सारे घर में आराम तै रवां, टेम पर रोटी खावां, अर वो उसने टूक मिल गए तो ठीक, ना मिले तो भूखा ही सो गया। देख, एक बात और, इब इन बातां का कोई फायदा कोनी। और इब आपां नै है ना, सिर्फ अपनी लाइफ के बारे में सोचना चाहिए कि या किस ढाल अच्छी बना सकां। और मेरे होंदे तन्ने सोचने की जरूरत कोनी, जब तक मैं हूं ना, टेंशन फ्री रह जा। सोनू, किस तरह हो रहा है न्यू? क्या हो गया? बर्दाश्त तै बाहर हो लिया है मेरा। जो बात सै ना माँ, साची साची बता दे। पहले तो मैं बालक था, सहन कर गया, लेकिन इब है ना, मेरा गैल गैल तमन्ना और संदीप भी हैं, जिनका सारी समझ में आवै है। के बूझना चाहो तू? वाए बूझना चाहूँ हूँ, जो इस घर में किसे नै कोनी बेरा। के गुनाह करया मेरा बाप नै, जिसकी सजा तू उसनै म्हारे तै दूर करके दे रही है? म्हारा बाप है वो, म्हारा भी जी करै है उसके धोरै बैठां, बतलावां, उसतै बूझां, पर वो तो म्हारे खातर एक अनसुलझा राज बन रहा है, जो 25 साल तक सुलझण में नहीं आ रहा। बस, बहुत हो गया। मैं थारी माँ हूँ, मेरी ममता का यो फल दिया थमने। आज मैं गुनहगार बन गई। बूझना चाहो तेरा बाप के बारे में? तेरा बाप तो वो गंदा इंसान है जो मेरे देखदे आके दूसरी लुगाई के गेल रहा करदा, जो उसने छोड़ के चली गई। मेरा अड़ै किमे कोनी पड़्या, मैं थारी मारी हूँ ना। आज तक की कदे की मर जांदी मैं, मन्ने मेरी औलाद दिखै है, ज्यादा पड़ी हूँ माड़ा। तेरा बाप तो मन्ने फूटी आँख कोनी सुहांदा। दे दे मन्ने सजा, बहुत बड़ा हो गया ना तू। हूँ मैं पापण, दे दे मन्ने करे की सजा मेरी, मार दे मन्ने, मेरा गला घोट दे, खो दे मन्ने धरती पे तै, मैं जीणा नी चाहती। माँ। जिस टाइम का इंतजार था, वो टाइम इब आ गया। तन्ने उससे ब्याह करना पड़ेगा। तू पागल हो रहा है के? सोच समझ के बोल ले, के बोलण लाग रहा है? मैं क्यों करूंगी उससे ब्याह? ब्याह तो तन्ने उससे करना पड़ेगा। तू प्यार ना करती मेरे ते? हाँ, प्यार मैं तेरे ते करूँ हूँ, पर उसकी गैल ब्याह क्यों करूंगी? अर यो प्यार है के तेरा, जो तू मन्ने किसे और ती सौंपण लाग रहा है? देख मधु, न्यू ना करे, हम बर्बाद हो जावांगे। मन्ने बहुत इंतजार करा है इस दिन का। मैं तन्ने दूर थोड़ी करूँ मेरे ते, तन्ने मेरे धोरे लेके आऊंगा। बस तन्ने मेरी या बात माननी पड़ेगी। अर आपां ने तो एक दूसरे के सुख दुख में खड़े होने का वादा करया था, फिर तू इस वादे तै कुकर मुकर सके है? तेरे खातर खेल है यो सब, किसी और के नाम का सिंदूर अपनी मांग में भरना? तेरे ती कही थी ना, तेरे बस का किम्मे कोनी। समझा दिया इस ती, अर इसके समझ में भी आगी। के था यो? सही कह भाई, कई लोगां का प्यार तो समझ में कोनी आवे, पर न्यू ए समझा करें। पागल हो रहा है के तू? के करने लग रहा है? ऊंची आवाज में बात करने की किसने कही है? यो काम तन्ने करना पड़ेगा, समझी? मैं ना करूं। एक क्यों कोनी करे? हैं? तन्ने न्यू बेरा है, जिसने तू ना करे ना, उस खातर हर चीज कुर्बान है। तू भी। आखिरी समय है तेरे पास, दिमाग में बिठा लिए। चल बोलो। क्या बात होगी? किमे ना, बैठ जाओ। तू मायूस सी क्यां तै होके बैठी है? बस नुए। यार, तू तो इस तरह करे है जणा अपनी अरेंज मैरिज होई हो, डरी डरी, सहमी सहमी सी। अर डरना मन्ने चाहिए, जो इसा खूंखार प्राणी मैं अपने घर ने ले आया। किमे बात है तो वा बात बता दे। किमे बात कोनी, नुए सोचो आप ज्यादा। चल कोई ना, मैं न्यू कहूँ था, तेरा आने तै पहले यो घर बिखर रहा था, अर इब तेरी जिम्मेदारी है इसने एकजुट करण की। मन्ने ना बेरा इस घर में के चल रहा है, के नहीं। बस तू संदीप का अर तमन्ना का ध्यान राखिए, वे बालक हैं और उनकी बहुत बड़ी जिम्मेदारी है, जो आपां दोनों ने मिलकर निभानी है। क्या हो गया? किमे ना। तो तन्ने जवाब ना दिया। चिंता ना करो, सब ठीक हो जाएगा। मन्ने इसा क्यों लागे है अक तू मेरे तै कुछ छुपाण लाग रही है? ना तो, कुछ ना छुपाती मैं, बस थोड़ी घर की याद आवै थी तो। मधु, मेरे जीवन में तेरे अलावा कुछ ना है, पर मैं खुली किताब की तरियां तेरी आंख्यां आगे हूँ। इब तेरे हाथ में है, इस किताब के पन्ने भरेगी अक खाली छोड़ेगी। पाए लागूं भाभी। बस, बस, तमन्ना बैठ जा। और मन लाग गया आपका? ना लाग्या तो लाग जाएगा? क्यां तै लागे था, घर का माहौल ही इसा हो रहा है। और के बात होई? तेरी आंख्यां में आंसू, सब ठीक तो है ना? कुछ भी ठीक कोना भाभी। हो सके ना तो इस घर ने संभाल ले, सारे बिखरे पड़े हैं, किसे के नू समझ में कोना आंदी। अब कुणसा ने समझावां, कुणसा ने तसल्ली देवां। सारे एक दूसरे ते नजर चुराते हांडे जावे हैं, बताता कोई नहीं। किमे होया भी होगा, बात बता मन्ने, के हो गया? आपां घर में जरूर रहां, पर सारे एक दूसरा ते दूर। बाबू एकला पड़्या रहे, उसने कोई पूछणिया कोनी। तू ठीक सै, बीमार सै, तेरा किमे दुख तो नहीं है? माँ है, वा औलाद ने कने ही ना जाण देती, दूर दूर राखे है। बालकां ने नू बोले है, जाणे तो पत्थर से फेंकती हो, झिझड़के मार मार बोले है। बेरा है भाभी, आज तक कदे भी कने बिठा के नू कोन पूछा, अक बेटी, तेरे किमे हो तो नहीं रहा है, या फिर तन्ने कोई किमे कहवे तो ना है? रोटी खाई? तू ठीक सै ना? ऐ है। फैसले लेणा, मन की पूछणा तो बहुत दूर की बात सै। वा तो नूए ना समझती कि घर में कोई बालक भी है। हाँ, हम उसने दिखां हाँ, लेकिन जब हम बाबू धोरे चले जावां, बाबू ते बोल ल्यां, बतळा ल्यां, जब आओगी डांट मारण, थप्पड़ मारण। तू चिंता ना करे, रोवे ना, मैं आगी ना। हाँ। सब ठीक हो जाएगा, ठीक है? ये सारी बात मन्ने नूए बताई है कि आप ही उम्मीद हो और आप ही संभाल सको सब कुछ। बिखरता परिवार ने संभाल ले भाभी। बाबू, तेरी चाली होड़ी चाल उल्टी तो नहीं पड़ जाएगी? चाल उल्टी पड़ जाएगी? किसी बात करे है, आज ती कोई उल्टी होई है? अर मान ले उल्टी भी होगी तो आपां क्यां खात्तर हां, घणा दिमाग पर जोर ना दे। मन्ने जो कहा है ना, थाम सिर्फ वो काम करे जाओ, फालतू सोचने की जरूरत कोनी। अर तेरा बाप ने एक बार जो चाल चाल दी ना, वा फैल कोनी आगे। इतना तो विश्वास है बाबू हमने थारे पे। मैं है ना, जो 20 साल की जुदाई इस भीतरले में पीण लाग रहा हूँ ना, मेरा ही जी जाणे। हमने बेरा है बाबू, यो सब तू किस खातर करण लग रहा है? उस पिंकी खातर। हमने बेरा है ना, 20 साल का दर्द सै ना, मन्ने भीतरे भीतर खत्म करण लाग रहा है। पर राजेश सै ना, इतना हल्का में बिकणिया कोनी। इसा काम कर दूंगा कि वो जिंदगी भर याद रखेंगे। बाबू, तन्ने देख के ना प्यार पर तो भरोसा मेरा भी उठ गया। प्यार तो सिर्फ एक चाल चालण खातर होया करे, जो थारे कहणे पे मन्ने चाल दी। चाल चाल दी ना बेटा, इब जो पासा पड़ेगा ना अपना, चित भी अपनी है और पट भी अपनी है। बाबू, तू बस एक इशारा कर दिए, हम तन्ने आगे खड़े पावांगे, चाहे घेटी कटानी पड़ जाओ, पीछे नहीं हटांगे। अरे यो तो मन्ने बेरा है, मेरे बालकां पे मन्ने विश्वास है, क्योंकि जो मैं कह दूंगा ना, वो थाम ही कर सको। और उल्टे हटो तो एक बार नू कह दिए बाबू, हमें डर लागण लग गया। इसा मौका तो हमने कदे देखण ने ना मिला बाबू, जो थारे लाल पीछे हट जा। अरे यो तो विश्वास है मन्ने कि मेरी औलाद पाछे कोनी हटे, पर जो आपां काम करांगे ना, यो सिर्फ अपनी खातर, पैसा खातर और पावर खातर। कांड आपां करांगे और नाम इनकी का लागेगा। भाभी। हाँ संदीप। आज तो स्याड़ी में ना तू घणी सुथरी लागे है। अर हम तो भगवान तै नू दुआ करां हां, इसी इसी भाभी ना सबकै आवै। अच्छा, घणा मस्का नहीं लगावे किमे? ना, मैं तो मजाक करूँ हूँ। अर नू कहूँ था, तेरे खातर ना एक बढ़िया सी लाल साड़ी मैं भी ले आऊंगा। कित तै लेके आओगा? इतना खर्चा करने की कोई जरूरत ना है, मेरे पे बहुत घणी साड़ी है। ना भाभी, जे तेरे पे खर्चा नहीं करांगे तो और किस पे करांगे? अरे माँ के होंदे सोंदे नै भाभी, कदे भी माँ का प्यार हमने महसूस कोनी होया। अर जब भी तेरे धोरै आवां ना भाभी, म्हारै नू महसूस होवै है कि माँ इसी होवै है। भाभी, मांग में सिंदूर भर ले, सूनी मांग अच्छी कोनी लागदी। जी ना सकां। थाम ले हाथ मेरा, वे रांझणा मेरे सोहणिया, रांझणा वे तेरे बिना, रांझणा मैं जी ना सकां। बाबू। बेटी, तू आड़े किस तरह? क्यों बाबू, मैं आ नहीं सकती आप धोरै? आ सकै है। बाबू, जो सवाल मैं थारे ते करूंगी ना, शायद थारे बेटे ने भी बहुत बार करया होगा। इसा के है बाबू, जिसके कारण तू इतना मजबूर हो रहा है? इसी किमे बात कोनी बेटी। बाबू, किस तै लकोवै है तू? मन्नै सब कुछ दिखण लाग रहा है। एकला पड़ा रहे 24 घंटे, ना किसे तै बोले। क्यों सहन करण लाग रहा है? के हो गया इसा? मेरे ती बता बाबू। क्या करना बेटी, समय करा दे, माणस के कर ले। पहले मन्नै डर था, फिर इब तू आ गई ना, इब मन्नै विश्वास हो गया, मेरे बालका किमे कोनी होवे, तू संभाल लेगी। इस घर का मुकद्दर तू ए बदल सके है। हाँ बाबू, मन्नै नहीं बेरा इस घर में पहला के होया है अर क्यों होया है, पर इतना कहूंगी आप तै, आगे जो कुछ भी होगा, सब कुछ सही होगा अर अपनी मर्जी तै होगा। या ए आस थी बेटी तेरे। जिस काम खातर भेजी थी, वो काम कोनी करया जांदा तेरे पै। के बात है, मौत तै जमा ए डर कोनी लागदा के? मांग में सिंदूर, गल में मंगलसूत्र, भूलगी के? यो सब एक दिखावा है। अब गुल्लू किम्मे कोनी रहा तेरा? हिटा इसने। मेरे पति का नाम का है सिंदूर, अर तन्नै इस सिंदूर की ताकत का अंदाजा कोनी। यो उस्से दिन मिटेगा जिस दिन मैं इस धरती तै मिट जांगी। मन्नै बेरा था तू पलटेगी, अर तन्नै बेरा है मैं गिर सकूं हूँ, पर कितनी नीचे तक गिर सकूं हूँ, इस चीज का तन्नै कोई अंदाजा कोनी। डिम्पल! भाभी, गुल्लू, इसनै छोड़ दो, इसने के बिगाड़ा थारा? तन्नै तो बिगाड़ दिया ना म्हारा। किस काम खातर भेजी तू? कोनी बण्या ना तेरे पै, इब हमने करना पड़ेगा वो। एक एक करके मारने पड़ेंगे। गुल्लू, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, इसनै छोड़ दो, जाण दो इसनै आड़े तै। सीधी सी बात है, तू सोनू नै बचाओगी तो हम इनका नहीं चालांगे, फिर इननै कौन बचाओगा? इननै बचाणिये तो बहुत सै, तो हमनै कौन बचाओगा? माँ, माँ। पकड़ यो गिलास। माँ। अर प्या कै आ उसनै। तू के करण लाग रही है? तू तो खुद एक माँ है, अपने बालकां के साथ ऐसा किस तरह कर सके है? मन्नै घणा ज्ञान ना बांटै, तेरे तै कह दी नै, यो प्या कै आ उसनै। माँ। जै तमन्ना की जिंदगी चाहवै है ना, तो यो काम करना पड़ेगा। मेरे पे यो पाप ना करवावे। जै तू तमन्ना की जिंदगी चाहवै है ना, तो यो जहर प्याना पड़ेगा। अर जै तू नहीं करेगी, तो मैं प्या कै आऊंगी, पर शुरुआत तेरे तै ही करूंगी। ना माँ, तू क्यों करे यो काम? यो पाप तो मैं ही करूंगी। ना मैं इस घर में आंदी, ना यो सब कुछ होंदा। कम तै कम उसनै यो सुकून तो रहेगा, मरया तो मेरे हाथां मरया। समझदार है, जा। भाई। तमन्ना दिखदी ए कोनी घर नै, बेरा नी कड़ै जा रही है। के बात, बता के कोनी गई? बता के कोनी जा रही, जब ए चिंता सी हो रही है। चिंता ना करै, उरै जा रही होगी किसे सहेली धोरै। अच्छा, नू बता। हाँ। तेरे खातर भी सोचां किमे? भाई, सारी हाण तू ये बकवास ना करया कर, ठीक सै? अरे, तेरी भाभी तै कह राखी मन्नै। फिर इस खातर कोनी ल्याई? भाई, मन्नै थोड़ी बार पहले पिया था, अर जब भाभी नै बणाया था, तू था कोनी घर नै जब। जद ए आधा गिलास ल्याई है, बच्या कुचा प्याण खातर। भाई, भाई, बाबू, बाबू, भाई, भाभी। सोनू। बाबू, मन्नै माफ कर दिए। मेरी शादी धोखा तै करवाई थी। मैं सोनू नै मारण खातर इस घर में भेजी थी, पर मन्नै बचाण की भी बहुत कोशिश करी, पर वे तमन्ना नै उठा के ले गए अर माँ भी उनकी गेल है बाबू। इन सब का कारण तू है अर तेरी चुप्पी। सही कहा बेटी, मेरी चुप्पी ही थी। अरे थारे कारण मैं चुप था। मेरी औलाद सही सलामत रहवै। वा थारी माँ कोनी थी, थारी मौसी थी। थारे गेल उननै यो करया है ना, इब इस खेल का अंत उनकी मौत तै होगा। तू के सोचै है, पूरा परिवार नै बचा लेगा? दो तो मर गए, एक भी कोनी बचा है, सब खत्म होंगे, सब। मेरी आंखां में देख। हनुमान आज बचाण कोनी आया, सब किमे खत्म करण आया है। इब तू बुला उननै, सब किमे कुकर खत्म होया करै, मैं दिखाऊंगा। तन्नै के सोची, मैं इस खातर आया हूँ? ना, बहम सै तेरा यो। मैं तेरी प्रॉपर्टी खातर आया हूँ, अर तेरी छोरी नै जिंदा देखणा चाहवै ना, तो सारी मेरे नाम करा दे। प्रॉपर्टी बरतण खातर जिंदा रहणा जरूरी है, पर तेरी सांसां पै हनुमान नै आज गदा टेक दी। बाबू! बाबू, इनमें तै एक नहीं बचना चाहिए, सारयां नै खत्म कर दे। किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आया कोई जा।